ए गुड्डू, आ छोटू, मैं तो भैया, आ बाबू, आ, हाँ, हाँ, वो गुड्डू कहा तो, हाँ, ब्लैक डायमंड, हाँ, हाँ भाई, ब्लैक डायमंड, हाँ, ऊपर आ, ऊपर, एक बार ले आ। कोशिश करने वालों की, वाह मेरे भांचा, वाह। ते सेम टू सेम मोर भांचा सन दिखत हस। हाथ मिला भांचा, टाइम नहीं है। ए मोर भांचा ल मैं 100 रुपया देहूं भाई। वो सेम टू सेम ओकर से नहीं दिखत गा, वो डग्गा गा तरिया पार में लोटा सुद्धा उड़ल गे। हाँ तो वही तो मन। ए भांचा, तोर बर। पाँव पर, पाँव पर भांचा, पाँव पर भांचा। अरे यार, कैसा कोदू आदमी। ममा पाँव कोन परथे भांचा? ये हमर ये देवपुर में ममा भांचा पाँव परथे। ये 51 रुपया धरा, डेरी हाथ में पैसा नहीं धरे। देख भांचा, पूजा के सामान ला, फूल पत्र, बेल पत्र, धर्मशास्त्र, अगरबत्ती, आरती ला ये डेरी हाथ में। मैं तोर पाँव परूं भांचा, उठा गोड़ ला भांचा, उठा डेरी गोड़ ला, डेरी गोड़ ला। ले जेवनी ल दे, जेवनी ल बोलत हों, ले डेरी ल दे, अरे यार, जेला बोलथों तेला दे कर 20 रुपया का। उठा ले, दूनों ल उठा, दूनों ल एके संग उठा। कैसे नहीं उठी यार, उठना ऐसे एके संग, पूछू ले। एक नंबर कुत्ता हे भांचा, 51 रुपया। तोर का नाम भांचा? हैं? सूरज, रात किन का करत हस? तोर काम तो दिन मान के, तोर चेथी कैसे दिखथे भांचा? ऐसे लगत जानो मानो हार्वेस्टर अभी अभी गुजरे हे। का कटिन कथे एला? कुकरा कटिन कहात, देखे ला देखे आगू में बैठे चंपा। भौजी कटिन कथे एला, का कटिन? भौजी नहीं भाई। भौजी। हाँ, भौजी। कि बचपन में जो मिट्टी खाया है उस मिट्टी का कर्ज चुकाएंगे। तुम बन जाना डॉक्टर इंजीनियर, हम तो फौज में जाएंगे, हम तो फौज में जाएंगे। आओ झुककर सलाम करें उनको जिनके हिस्से में ये मुकाम आता है। कितने खुशनसीब होते हैं वे लोग जिनके खून वतन के काम आता है। और एक बात याद रखना, हमारा सिपाही, हमारा वीर जवान चाहे कुछ हो जाए, लेकिन कायर नहीं होता। चाहे भले कुछ हो जाएगा, हमारा जवान कायर नहीं होता। दुश्मन के सामने मिट जाएगा, लेकिन दुश्मन के सामने पीछे कदम नहीं हटाएगा। तोर बिहाव हो गे, बहुत अच्छा काम करे, बिहाव नहीं करे तेकर सेती 20 रुपया। तोर का नाम भांचा? हाँ, तोर पापा का नाम? रति। कहाँ हो? घर में। तो पापा के बिहाव हो गे। हाँ, ए हमर जीजा ल पान खाए बर 20 रुपया। तोर मम्मी का नाम भांचा? लक्ष्मी। तो वापिस दे। लक्ष्मी ही कर खाओ, लक्ष्मी में दे तो वापिस दे। तोर बर भांचा, मजाक नहीं कर। डेरी हाथ में मत धर बोलेंव ना। ए भांचा, मैं तोला ब्लैक डायमंड बोलेंव तो तोला दुख लगिस का? नहीं लगिस? बहुत अच्छा भांचा। ब्लैक डायमंड, काला हीरा। भगवान ने प्रत्येक व्यक्ति को हीरा बनाकर भेजा है, बशर्ते शर्त इतना है, जो जितना घिसेगा वो उतना और चमकेगा, जो जितना घिसेगा वो उतना और चमकेगा। अबे भांचा, ते तो लाहस भी हस, बिलवा हस। तोर ले जादा बिलवा तो हमर बबा के बबा रहिस हे। इतना बिलवा, सियान मन बताए, जब स्कूल में ब्लैक बोर्ड नहीं रहे त हमर बबा लगे डुंडा करे अउ पीठ में लिखे 1 2 3 4 A B C D। तब लइका मन फर्स्ट डिवीजन पास होय दीदी, मजाक नहीं कर। हमर बबा के बबा के पीठ में पढ़े लइका मन कोनो तहसीलदार बनिन, कोनो हवलदार बनिन। हमर बबा नहीं रहतिस त न कोनो तहसीलदार बनतिन, न कोनो हवलदार बनतिन, इतना बिलवा हमर बबा के बबा। हाँ, तस नोनी, हमर बबा के बात बतात हंव, हमर बबा के मूंछ में इतना ताकत, मूंछ में तीन-तीन ठोक ट्रैक्टर ल तीरे रहिस हे। अब बता तो बच्चा, मूंछ में इतना ताकत हमर बबा के, तीन-तीन ठोक ट्रैक्टर ल तीरे, हमर बबा कितना ताकत रहिस होही। हमर गांव के मन बताए, जब हमर देश के लड़ाई होइस, त हमरो बबा लड़े गे रहिस हे, एक झापड़ में राइट हो गे। हमर बबा इतना ताकत, अब मूंछ म ताकत रहिस हे, आदमी नहीं रहिस त कोन बताए? हाँ, त दाई त वो। ए बाचा, तोर सुरता हे दुर्गा माता देखे ल गे रहे ते हा? छाती पीठ में, छाती में गे, पीठ में बैठ के। छाती में दुर्गा माता देखत हे, एकर पापा, एकर मम्मी, हमन पूरा परिवार, अउ दुर्गा माता ल देखे के छोड़ भैंसासुर ला देखत हे। मोला कहे, "आओ तो मामा।" मैं कहूँ, "का हे भांचा, का कहे?" आदमी जाना पहचाना लग, भैंसासुर ला कहाथे जाना पहचाना लग रहा। मैं कहूँ, "का कर संदीप रे भांचा, का कहे?" "मम्मी को मत बतलाना, पापा जैसे दिखता है।" अउ कहाँ मारे रहिस हमर रत्ती जीजा हेला, 51 रुपया। ए बच्चा, तो सवाल पूछबो, वो सवाल के जवाब देबे। हमर बाबूजी खिलावन राम साहू अउ माँ होमती, गोमती, गोमती, 100 रुपया। बताबे बाचा, पहला सवाल पूछबो, कौन बनेगा करोड़पति? करोड़पति। मन के बात ल बताए लगथे, कभू न कभू देवपुर में रामायण सुने बर आए लगथे, कभू तो बिना कहे ताली बजा दे करो, ताली बजा जुजियाए लगथे। नाचना हे भांचा, ठीक है, जैसे शोले पिक्चर में नाचे रहिस, कौन? बसंती कहा, देख, तुम्हारे बसंती के चक्कर में पूरा देश बर्बाद होवत हे। ए भांचा, चल, हाथ उठा, ओ हाथ ल उठा, ऐसे कर, ऐसे ऐसे कर, माहौल ठीक है, अब नाचबे। सन्ना ना नन्ना ओ नन्ना मोरे, सन्ना ना नन्ना ओ नन्ना मोरे, सन्ना ना नन्ना ओ नन्ना मोरे, ये। क्या कहते हो यार, तरिया मत ना है कर। कौन बनेगा करोड़पति? पहला सवाल भांचा, 100 रुपया हे हमर दादा अउ गोमती साहू। बता मोर भांचा, एती ल बघवा ही अउ एती ल भलवा ही। तोला पता हे भलवा के थुकुल में का होथे? तुमन जानथो भलवा के थुकुल में का होथे? जहर होथे। का होथे भांचा? जहर। ए भांचा, ये तुम्हर गांव में कभी भी भलवा आए अउ कोई जगह थूके, मत चाटना। अरे यार, जहर होथे, आदमी मर जाथे। एती ल भलवा ही, एती ल भलवा, एती ल बघवा ही, एती भागबे, एती भागबे, ओती भागबे। जल्दी बता, केती भागबे, इशारा कर। डरपोक ना, जल्दी इशारा कर ना। अरे भागबे ना, कैसे नहीं भागबे? चल, चल बता, केती इशारा कर, डरपोक ना। सोझ भागहूं कहाथे मोर भांचा, डरपोक ना, मोर भांचा हूं के डर्राबे। सुन भांचा, गब्बर सिंह ये कह के गया, जो डर गया मर गया। भले ते डर्राबे, हम नहीं डर्रान। हे, वो बघवा प्लास्टिक के। गलत बोल परे, वापिस दे 100 रुपया। कौन बनेगा करोड़पति? करोड़पति नहीं, रोडपति। दूसरा सवाल के जवाब देबे हमर गांव के सरपंच चेतन यदु अउ हमर सारथी कोतवाल के तरफ से ए 50 रुपया। बता भांचा, 10 ठो केरा हे, केरा ल बेंदरा देखत हे, लेकिन बेंदरा केरा ल नी खात हे। काबर नी खात हे? का प्लास्टिक के? केरा अउ बेंदरा दोनों प्लास्टिक नहीं भांचा, केरा ओरिजिनल हे, बेंदरा भी ओरिजिनल हे। बेंदरा के मूड नहीं हे तो कइसे करबे? वापिस दे 51 रुपया। कौन बनेगा रोड़पति? तीसरा सवाल, सवाल के जवाब देबे हमर भैया अनिल कुमार। अउ जानथस, स्वास्थ्य विभाग में ड्यूटी हे। कई झन कथे, "वाह, स्वास्थ्य विभाग वाले मन के एक नंबर भाई।" लेकिन एक निवेदन करों, वाह भाई वाह, भांचा ल चढ़ाओ, भांचा के लिए, वाह भाई वाह, वाह भाई, बहुत बढ़िया भाई, वाह, प्रणाम भैया, प्रणाम भैया, वाह, वाह भाई वाह, वाह, भैया बर जोरदार ताली बजाओ, वाह, तीन कप चाय पिलाओ। ए भांचा, का पूछत रहेंव, भुला गेंव यार। हमर अनिल कुमार स्वास्थ्य विभाग में, कई झन कथे एक नंबर जिंदगी, लेकिन याद रखबे, स्वास्थ्य विभाग वाले मन घलो कलपथे अउ रो रो के तड़पथे, रोथे, कहिथे का, यह मेरी विडंबना है कि मेरी जीविका दूसरों की बीमारी पर निर्भर करता है। यह मेरी विडंबना है कि मेरी जीविका दूसरों की बीमारी पर निर्भर करता है। लोग बीमार से ग्रसित होते हैं, तब मेरे घर का चूल्हा जलता है। लेकिन फिर भी उस परमपिता परमेश्वर को धन्यवाद कि उन्होंने मुझे इस योग्य तो बनाया कि मैं किसी के सुख में ना सही, किसी के दुख में तो काम आता हूँ, किसी के दुख में तो काम आता हूँ। और सारी दुनिया में लोग केवल सुखों में काम आया करते हैं। सौभाग्य है मेरा, मैं दुखों में काम आता हूँ। अनिल भैया और भाभी माँ खुमेश्वरी की तरफ से ये 100 रुपया तोला। क्या समझता है? बता भांचा, तरिया में नहाना चाहिए कि नदिया में नहाना चाहिए? तरिया में कि नदिया में? जल्दी बता ना। सबो पानी में कोन नहाही मोर बाबा, वापिस दे 50 रुपया। सबो में नहाबो। अब बता भांचा, 20 रुपया। साबुन में नहाना चाहिए कि शैम्पू में नहाना चाहिए? साबुन में कि शैम्पू में? जल्दी बता, साबुन के शैम्पू? साबुन में कहाथे, निरमा म कोन नहाही? कपड़ा साफ निरमा में। वापिस दे 20 रुपया। ए भांचा, भले तरिया मत नहा, नदिया मत नहा, साबुन में मत नहा, शैम्पू मत नहा, ये गांव देवपुर के सियान मन कहिथे का, जेन आदमी सत्संग में नहा लेथे, ओकर ले उज्जर कोनो नहीं हो सके। जेन सत्संग में नहा लेथे, ओकर ले उज्जर कोनो नहीं हो सके। हर आदमी ना एक बार सत्संग स्नान करना चाहिए। के पैसा बांचिस? सुन, ते गाड़ी चलावत हस, तोर गाड़ी के आगू में कुकुर आगे, भैंसा आगे, सुरा आगे, सबसे पहली काला मारबे? कुकुर ला, भैंसा ला, सुरा ला? ब्रेक। क्या दिमाग भाई, वाह, ताली बजाओ चाय पीते हुए। ए भांचा, सब बोल दा। ते गाड़ी चलावत हस, गाड़ी में कुकुर आगे, भैंसा आगे, सुरा आगे, सामने में सबसे पहली काला मारबे? ओ डहन बोल, ओ डहन। ब्रेक। कैसे ब्रेक लगही जब तोर गाड़ी के ब्रेक ल अपन हाथ से मैं खुद फेल करे हूँ, हाथ करिया होगे। वापिस दे पूरा पैसा। कौन बनेगा रोड़पति? के पैसा बांचिस भांचा? नहीं बांचिस, खाली आए हैं, खाली जाएंगे। अब नाच तो उनको कुछ नहीं बांचिस। पैसा होने के बाद तो दुनिया भी नाचती है। आदमी बर्बाद हो जाए अगर वो नाचता दिखाई दे, याद रखना, उससे बढ़कर रईस कोई नहीं हो सकता। दोनों हाथ उठा भांचा। जइसने नाचे ल कहे रहे, वइसने नाचबे, ठीक है। आखिरी सवाल पूछबो, ये सब वो पैसा ते झोंट के जाबे। रावण ला कोन मारिस? रावण ला कोन मारिस? वाह, मोर भांचा बर जोरदार ताली बजा दो। ये भांचा बर जोरदार ताली। ये सबो पैसा तोर बर भांचा, अउ ये सबो पैसा ला तोर माता पिता के नाम से रामायण में चढ़ा दे। ये हे हीरो, एकर बर जोरदार ताली बजा दो भाई। सब परीक्षा में पास हो गे, सुख के परीक्षा ले हाँसिस नहीं हे, दुख के परीक्षा ले वो रोइस नहीं हे। ये हमला संकेत करथे का, आदमी की जिंदगी में सुख आए बाबू रे ज्यादा हंसना नहीं, दुख आए ज्यादा रोना नहीं। सुख आगे मिठाई समझ के चख ले, दुख आगे कड़वा दवाई समझ के खा ले। भांचा, ये पैसा तोर बर। एला पता हे रावण ल कोन मारथे, लेकिन दुर्भाग्य हे ए भारत के व्यक्ति मन के, जेला पता तक नहीं हे कि रावण ल कोन मारथे। अगर पता होतिस, वो आदमी कोनो बेटी के साथ अत्याचार नहीं करतिस, अनाचार नहीं करतिस। ये बात के साथ, मत छेड़ किसी लड़की को, ये पाप होगा। कल तेरे घर में बेटी होगी, तू उसका बाप होगा। इसलिए इन बेटियों को चांद मत बनाओ कि हर कोई घूर घूर कर देखे। बेटी को बनाना है तो सूरज बनाओ, ताकि सूरज को घूरने से पहले घूरने वाले दरिंदे की नजर झुक जाए। हाँ बच्चा, हाँ बच्चा, आने वाला समय में ये क्षेत्र के तिही विधायक होबे। काला मत होगा, ये नहीं बन सके। विधायक नहीं बनी, सरपंच तो बनी हमर चेतन भैया असन, वहू नहीं बनी, हाँकत पारी गा हमर अनिरुद्ध सारथी असन, वहू नहीं बनी, चोरहत बनी काकर असन। ए बाचा, भले विधायक मत बनस, सरपंच मत बनस, कोतवाल मत बनस, चाहे जिंदगी में कुछ बनस, चाहे मत बनस, तोर ममा के बात याद रखबे। एक अच्छा आदमी जरूर बनबे भांचा, एक सच्चा आदमी जरूर बनबे भांचा। काबर हमर गांव ला, हमर समाज ला, यहाँ तक कि देश ला केवल सच्चा आदमी के जरूरत हे, राम की तरह अच्छा आदमी के जरूरत हे। जा भांचा जा। वो लड़का ल देख ले, वापिस कर दे पैसा ल, कहा देख, दूसरा ला अटल आवास योजना मिलत, तीसरा के आत्मा खौलत हे। चलो आप सब खड़े हो जाओ, भगवान जी की मंगल आरती होही। परिवार से निवेदन है, उत्तर दूर आओ। और बिल्कुल परिवार से निवेदन है, जल्दी आओ, आरती होही।